करू प्रार्थना सेवालालेर। वाह। आई वाळेर, मोती वाळेर, जत चालिया तारो गजर, वोत काई चालेनी काळेर। वाह भाई वाह। गुणदोष हमेम छ घणो। वा रे पिला। प्रभु तू दयारो सागर छी। हा। सद्बुद्धि द समाजेन। एक तू हमारो ईश्वर छी, एक तू हमारो ईश्वर छी। प्यारे भाइयो, आपण ये दुखेरे दुखवटा पर जमे से प्रतिष्ठित वडीलधारी मंडळी, आपणेन सेन कल्पना छ ई परिवार कसो छ। हा। कोनी काही परिसरेमाईच कोनी, तालुकामच कोनी। हा, हा। जिल्हा ताणी हमार नानार ओळख छ। अरे वा। कोनी क? हा वा। स्वर्गवासी। हा। हमारो नाना। हा। मोहनजी चव्हाण। हा। इंदूर स्वर्गवास वेगो आणि ये पाचवेर निमित्तेती समाज आत जमो। वा। पछ ये चव्हाण परिवार शिकवण काई दिने समाजेन। हा। गामे पर लक्ष कसो रकाडे। हा। आपणेन सेन कल्पना करन साधू संत महात्मा के। बरोबर। कोनी का? हा बरं। गाव हा विश्वाचा नकाशा। वा, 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 वा। एक गाम, हा बरं। एक विश्वेर नकाशा छ। वेळ खूप कमी छ, थोडसे बोलेर छ। हा, वा, वा। गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरुनी देशाची परीक्षा। बरोबर। गावची भंगता अवदशा येईल देशा। गाम जर भंगो कलागो, हाव। तो देशेर माई अवदशा आव जावच। हाव, हाव। पण गाम समृद्ध चावच। हाव रे बाबा। करताणी केर छ। हाव। आंग जाव जना आंग बढावो, बढावजो, समाज आचो घडावजो रे। ए हा, हा। ए आंग जाव जना आंग बढावो, बढावो, समाज घडावजो रे। ए आंग जाव जना आंग बढावो। आंग जाव जना आंग बढावो, बढावजो। हाव, भजन को। चौहान परिवार शिकवण काई दिनो? काई रा? अरे, जे आंग जारोच कलागो। आंग बढावजो। कोनी का? हा। नानार दकान र, हाव। नाना अडतेर व्यापारी र, हाव। कास्तकार ओरे कन गे, हा। कोनी का 10 मांगो वे वोन दी दिनो। दी दिनो। वापस कोनी फेरो। वाह। ई चर्चा, हा। एक चौहान परिवारेर छ करन भजन को। हा। आंग जाव जना आंग बढावो। ए आंग जाव जना आंग बढावो। ए केरी करा कोनी हेवा दावा। डाव मार होटो कोनी लावा। वा, वा, वा। ए प्रेम देताणी प्रेम बढावो। आंग जारो जना आंग बढावो। हाव, केरी करा कोनी हेवा दावा। हा। डाव मारन होटो कोनी लावा। लावा। अरे भ्या, प्रेम देताणी प्रेम बढावजो। हाव रे। बढावजो। हाव। फक्त समाजेप लक्ष रकाडो कलागो। हाव। आपणे छपचारूप लक्ष रकाडो। हा। लोक कत चलेगे, कावनी। समाज कत छ, हाव। ई आपणो सेरो कार्य छ। बरोबर। एकेमेकेन, हाव, लेन चालेर करन संत के। हाव। काढताणी फेका कूटनीती। ए हा, हा। नास मत कर भलो वेनी तोती। हा, हा, हा। ए एकजूट जेन मत फोडावो, फोडावजो। आंग जाव जना आंग बढावो। हाव, करताणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को। हा। काई काई रच कलागो आसुरी। रच। कोनी क? हा, वनी। चांगल्यातून काढिती वाईट। वा, वा, वा। हवा फैलावती रोगट। हा। सज्जनावरी आणिती संकट, कारस्थाने रचोनिया। वा, वा। येती आपणो हित आणि भलो वेवाळो छे। छे। कारण संत के, आओ। आंग जाव जना आंग बढावो। ए आंग जाव जना आंग। ए एकेमेकेर खिचो मत पग। किमेर किम जारो छ इज्जत। आवडा मोठो परिवार सोडन प्रवीण, हा, नाना चलो गो। चलो गो। कोनी का? हाव नी। आज जे नानार भाई छ, हाव। बेटी बेटा छ, छ, छ। परिवार छ, आज दुखेरे माई छ। हाव नी। कोनी का? हाव। केम छ? दुखे माई छ। दुखेम छ। करतानी भजन कच। हा। छाया वेती ती बापेर। वाह। आज चलो गो सोडन। हा। एकाएकी आयो हवारो झोको। एकाएकी। हा। हवार झोको आयो। आयो। कोनी का? हा। हवार माई आपण दिवो जर लगाय, वलाव। दिवो वला जाव। हाव नी। आज वला गो बापेरो दिवो, आज वला गो बापेरो दिवो, आज वला गो बापेरो दिवो। एकाएकी आयो हवारो झोको, आज वला गो बापेरो दिवो, आज वला गो बापेरो दिवो, आज वला गो बापेरो दिवो। ओ हो हो हो। कोनी का? साधु संत महात्मा के, ई जुळ कोनी आपणेन? हाव। हा? हाव नी। काई कच जेता भया को। हा। सत्य, दया, हा। धर्म, लीनता येच गुणेती रेणो। काई को जेता भया समाजेन? हा। सत्य, हा। दया, लीनताती। धर्म लीनताती आणि लीनता येच गुणेती रेणो के लागो। हा। कोनी? हा। ए गुरु गोविंद रे चरणेम जाणो, भवसागर तर जाणो। हो, हो। प्रल्हाद पवार, राहणार चिचबर्डी, इंदूर सामुती 51 रुपया देणगी, धन्यवाद। अतरा बोलतानी आंगेर कार्यक्रम आंगेरो महाराज करिय।